आई, ये महिला कहत हे सही बात हे दाई। आई भगवान चिन्ही त हम कभू नहीं होबो। अब होके रहबो, अउ होबो। हम होबो, होके रहबो, होबो। अरे का होत हे, बड़ खुश लगत हस गजेन? आई हम होबो गा। अरे का होत हस गा? आई मैं होहूँ गा। अरे त का होत हस कथों गा? मैं बाबू होत हों। अरे बाबू हो भैया। ये महिला किहिस का? का किहिस हे? ते जानत हस भैया? काला रे? हमर गांव पंचायत में हाँ। 3 महीना हो गे, सचिव बाबू नहीं हे। सचिव नहीं हे रे। कोतवाल हांका परे। हाँ, हाँ। जे जे ल फार्म डालना हे, ओमन पंचायत में जाके फार्म डाल सकत हो। बढ़िया बात हे। मैं फार्म डारे हों भैया। हाँ जी, हाँ रे। मोर फार्म पास हो गे। अरे बधाई हो। ये महिला उही बात ला कहत हे गा। हाँ, हाँ, हाँ। ते हमर गांव पंचायत के सचिव बाबू होबे रे, होबे रे, होबे। उही ल महूँ कहत हों, होहूँ गा, होहूँ गा। ये बने सोझा नहीं कथे रे भोकवा। तोर तो राशन कार्ड ला काटहूँ बेटा। जाओ भी यहाँ काटा था। ले देखत हो बहिनी हो, ना जाने मन कोन जनी कहाँ के, कहाँ के नोहय, महूँ पहचान नहीं सकेंव। जइसने मुँह तइसने गाली गलौज दे पारेन बहिनी, ये बिचारा मन ला जाके पता लगा के देखन दे। आइए भैया। आई मोला केस यार। तोला कहेंव गा। तुंहरो गांव के नियम आल कराय हो। आई का के गा? मारते भर टंगिया मारे हस। आई? अभी उत्तर धुरा बसला में सुधारत हस। ये दे भैया, मैं तोला नहीं पहचान पाएंव गा। हाँ। ये दे, तुमन हा कोन डहर के हरो गा? मोला पूछे दीदी? हाँ? ये टूरा हा अपन फूफू डहन के। आई? अउ मैं मेरे मामा डहन के हूँ। मामा डहन वाला? का बात ला पूछत हव, का बात ला गोठियात हस गा? काला कइसे? मैं वइसन बात ला नहीं पूछत हँव गा। हाँ। ये दई, तुमन हा कोन गराम ले आए हव गा? इही बात ला पूछथस सियान? हाँ गा। ये रोगहा 500 ग्राम ले आया है। आई? अउ मैं 200 ग्राम ले वो। 200 ग्राम वाला? आने बात ला पूछत हँव, आने बात ला गोठियात हस गा। हाँ। वइसन बात ला मैं नहीं पूछत हँव चंडाल। त सियान? मैं तो ये बात ला पूछत हँव गा। ये दई, तुमन हा कोन से जिला ले आए हव गा? ये पहले नहीं पूछते सियान, एला फट ले बता डारहूँ। अइसे ले बता गा। ये रोगहा मोटा है, हाँ? ये घूस बिला लाया है सियान। आई? अउ मैं ओकर ले हल्का पतली हूँ, मैं चोटी बिला लाया हूँ। चोटी बिला वाला? जइसने मुँह मा आथे ओसने मार गोठियात हवस चंडाल, नहीं तो लगथे मोर बात के तो तोकरा नहीं हे गा। अरे ये दीदी, ये वो। हाँ भैया। ते अइसे काला पूछत हस? अरे काला जानना चाहत हस वो? ये तोर संगवारी का गा? मोरे छोटे भाई हे वो। एला तीन ठन बात के उत्तर पूछेंव भाई। हाँ दीदी। पर एको ठन बात के उत्तर दे बर नहीं सकिस गा। अइसे कोन सा बात हे वो? मैं तो ये बात ला पूछत हँव मोर भाई। हाँ, हाँ। तुँहर गाँव कोन गाँव हरे? अउ पोस्ट कहाँ पड़थे? अउ जिला कहाँ? एला पूछत हँव। एला बता नहीं सके वो? नहीं सकिस गा। सुन दीदी। हाँ। हम रथन ग्राम जीरा टोला। अइसे? पोस्ट कौड़ी कसा। जिला मोहला मानपुर चौकी। ये दे। ये दीदी, ये टूरा लेड़गा हे, तोतरा हे। वाह। ये बता नहीं आथे हमर जिला के नाम ला। वाह रे। अइसे? हमर नवा नवा जिला बने हे। हाँ गा। ये तोतराथे, बता नहीं आय। हाय ले ते बता गा। मैं बताहूँ दीदी। ले बता गा। ले, ले। हमर जिला के नाम हे। हाँ। आई मोला बना ले डौकी। भोकवा नहीं तो। ओसने हे हमर जिला के नाम। त जी। अरे ओसन नहीं हे गा। हाँ। अरे मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी। मोहला मानपुर अम्बागढ़ चौकी? अरे। मैं ओसने कहत रहेंव भैया। वाह, अरे ये दीदी। हाँ भैया। अइसे ते काला गात, अरे काला गुनगुनात आत रहे, बड़ा सुघर सुघर लगत रहिसे दीदी। ये ते मैं गुनगुनात चिल्लात आत रहेंव, बात ते सुन रेस मोर भाई। सुन डरेंव दीदी। सुनत हस मोर भाई। हाँ बाबू। आज दे गाँव गाँव में गुरु घासीदास के जयंती मनाइस हे मोर भाई। सुघर से जयंती मनात हे। महूँ जयंती मनाए बर अउ सुने बर रामचरित महूँ गे रहेंव मोर भाई। बहुत बढ़िया बात। उहींचे के बात मोर मन में अउ ये दिल में लग गिस हवे गा। अच्छा, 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 अच्छा। उही बात ला चिल्लात अउ उही बात ला गोठियात ये गली अखोरा में हाँ रेंगत हँव गा। बहुत बढ़िया। ये दीदी। हाँ भैया। ये चार ठन लोटा में से काला धरेस अउ कहाँ जात हस दीदी? ये लोटा के बात ला किहिस गा। हाँ, हाँ। ये चार ठन लोटा में पानी ला धर ले हँव अउ शंकर भगवान के मंदिर में पूजा करे बर जावत। बहुत बढ़िया। ये दीदी। हाँ। हम दोनों भाई लेड़गा कोंदा कस एती ओती भटकत हन दीदी। हाँ। तोर साथ में हमू ले जा, हमू शंकर भगवान के दर्शन कर ले। कतिक अच्छा के बात हे मोर भाई। हाँ। चलो तीनों भाई बहिनी मंदिर में चले जाबो गा, बेल पतिया चावल ला चघा लेबो, अउ बिल्कुल। ए पापी चोला ला तार लेबो। चलो दीदी। चलो मोर भाई। चलो दीदी, चलो, चलो। लाखों करो चतुराई हो। हरे, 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 शंभो, शंभो, हाँ, मोर भाई। लाख चतुराई कर ले। लेकिन ये करम के लिखा काकरो टरे ले नहीं टरे गा। नहीं टलने वाला है दीदी। जो लिख दिस विधि के विधान मा वहीच होके रही वही मोर भाई। होने वाला है। जो ब्रह्म लिख दिस ओ काकरो टरे ले नहीं टरे मोर भाई। नहीं टले दीदी। ओही ला तो कहे गे हे मोर भाई। का बोले हे दीदी? भुगतो रे नर करम बेहारा। बेहारा। हरि को दोष मत दो गंवारा। हरे, हरे, हरे। लाखों करो चतुराई हो। हरे, हरे, शंभो, शंभो, शंभो। करम गति टरे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। लाख करो चतुराई हो, करम गति टरे नहीं टरे। अरे एक तो मेरो जान दे बहिनी, पता लगा के देखन दे यार। ये भौजी, काय? तोर आँखी कान दिखथे नहीं मार, छोट जे झपात हस या। ये ते बाबू, बा के चश्मा लगाए हँव, मोर आँखी दिखे, तोर आँखी नहीं दिखे हो। तोर आँखी नहीं दिखे या? वाह। ये भौजी। काय? कहाँ मार वो चकचिक चकचिक करत जात हस या? ये ते बाबू, मैं तोला काला बताऊँ या? हाँ। मैं तोर भैया ला। भैया ला? मैं तोर भैया ला। भैया ला? ये ते देखे बर जात हँव या। भैया देखे जात हस? आई तो। ए, हमर गाँव में आए तोला तो वहाँ 27 साल होगे का भौजी? हाँ बाबू। आज ले भैया नहीं देखे हँव। का रे? देखे हँव। कते चौक में? ओ, फफड़ी का कथे ते चौक में देखे हँव। अइसे? हाँ। कोन कोन रिहिसे बाबू? भैया सन दू झन टूरी। दू झन टूरी? त? पर तोर भैया तो टूरी मन के ABCD ला नहीं जाने बाबू। ये भैया ABCD नहीं जाने? फेर रोगहा 420 जानथे। ए भौजी। काय? भैया वो टूरी मन ला या? हाँ। होटल में लेगिस या। आई। ये पार एक झन टूरी ल बैठारिस, अउ ये पार एक झन टूरी ल बैठारिस। आई। अब बीच में जगह नहीं रहती है भौजी। हाँ। या भैया बैठ गे या। ये दई तोर भैया टूरी मन के बीच में थे बाबू। बीच में बैठ गे या। झन रो बाबू, झन रो या। छाती में पथरा लदा के ले बाबू। लद गे रहो भौजी। हाँ। रोगहा पखरा कलेजवा ढुल गे। ये दई कन्हा ठेला तहूँ चपक ले बाबू। बड़ अकन कन्हार माटी चपके रहो भौजी। पानी गिरे के मारे सफा माटी घुर गे। ये दई बाबू झन रो ना बाबू, झन रो ना या। ते रोथस त ना बाबू, महूँ ला रोवासी लगथे गौ की मासी। झन रो ना बाबू, झन रो ना या। कइसे करबे भौजी? हाँ बाबू। रोवाई के मारे या। कइसे होगे वो? मोर आंसू डाहर ले। हाँ। आँखी निकल गे। तोला कहीं लगवा? आँखी ले आंसू निकल गे, अइसे कथे भोकवा। एक ठन मिर्चा भजिया टूरी मन या भैया ल खवाय या। आई। भैया एक ठन मिर्चा भजिया टूरी मन ला खवाय। ये दई मार खवाई खवा होत रहे बाबू। अब मोला भजिया भजिया। हाँ। ओकर नाचू ढेठा ले दिस भौजी। ये दई तोला नहीं दिस बाबू, मोटू मोटू देख देती है लिया। नहीं दिस यार। ओकर मारे बाँची तब तो बाबू ना। हाँ। बाबू, वो तो जनम के कंजूस आय वो। खाए बर खबड़ा कोनो ला देवासी नहीं आय वो। जनम के कंजूस हे? जनम के कंजूस कथस बाबू, मक्खी चूस आय या। तहूँ अस रे। काला? तोर हमर गाँव आए आज 27 साल होगे। होगे ही बाबू। आज ले हमर का बैठे नहीं आस। ये ते बाबू माई लोगन के जात या, काम बूता समय नहीं मिले बाबू। समय नहीं मिले? ऐ ताऊ। वो तो रात दिन जाथस या। आई। वो तरिया के पार बिल्डिंग हे। हाँ। उही त हमर घर हे या। हाँ, मैं तो रोज के कचरा फेंके बर जाथों बाबू, उही डहर या। कचरा फेंके ला जाथस? वो खंभा करा घर हरे वो। हाँ, उही वाला। ये ते बाबू कल बिल्कुल मैं समय निकाल के सुबह जुआरे हूँ या। अबे या। ऐसे? रोगहा भैया नहीं खवात, नहीं खवात। हाँ। मैं खवाहूँ। तुमन खवाहू बाबू। मैं खवाहूँ भौजी। ये दैया पर मैं आरो मोर बाबू में चढ़ाने वाले बिलवा गाँव की मानिया। ऐ का खवाहू बाबू? मैं खवाहूँ नहीं या। ऐ का खवाहू या? यहाँ मोट मोट के भोंगरा वाले नड्डा। आज तो घर में ले सिया तोर मजाल में बैठा थुआ। कते कते टी मिर्च भजा खवात रे। आले ले सियांती या। मन ला राम राम, दीदी मन ला सीताराम, अउ बबा मन ला प्रणाम। कइसे करबे संगवारी हो, मैं एक विशेष काम से गे रहेंव रायपुर। एक दिन कहत कहत एक हफ्ता होगे, अउ ये बात के जानकारी हमर घर मिसेस ला घलो नइ हे। वहू बर चिंता सतात होही, अब्बड़ दिन होगे त बात नहीं करके, अउ घर तरफ का हाल चाल हे, जाके देखना चाहिए। मैं जब भी कोई काम से घर में आथंव, ना तो नौकर टूरा के पता रथे, ना तो ज्योति के माँ के पता हे भाई। ये ज्योति के माँ, ज्योति के माँ। यहाँ का अभी आए के बेरा वो, अब आते बार चिल्लात हे, ज्योति के मम्मी, ज्योति के मम्मी, ज्योति के मम्मी चिल्लात हे। तो ये तोला का होगे वो? या तो सच, ए मिर्चा फोड़े कस, फट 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 फूटे जात हे। हाँ, मैं मिर्चा बड़ा का सियान। होय नहीं हे मोला होगे, तोला वो। मोला का होय हो, ते का चीज बर चिल्लात हस? काबर चिल्लाबो सियान, काबर चिल्लाबो या? यहाँ से सप्ताह भर होगे घर निकल के गया, कोन आदमी बता के? सियानी काम में लगे रहे भाई, आना जाना लगे रथे। दुनिया में ही तीन चार सियान होबे ढाबा में वो, ये गांव में कोनो सियान नहीं होई का? अरे भाई, ये ह करथे सियानी अउ जानथे ते का पथरा ला जान। हाँ, माईलोगन मन काला जानही वो, दुनिया में बाबू जाति मन जान, तोर चाल में जान रहे ते हे मोर का चाल जान रहे। कसो तोला पूछों मैं, हाँ? हाँ? राजनांदगांव में कते मिर्चा भाजा खवात रहे। येला कोन आगी लगा दिस हे का तुम्हें? येला कोन आगी लगाही वा? भगवान हमो दू ठन आँखी दे हवे, हमर आँखी में देखे ये बात मना गोठिया। बात अइसन हे भाई, मैं थके हारे आत रहेंव, त मोला चाय पिए के मन करिस। मैं जइसे मैं होटल में प्रवेश करत रहेंव, ओ नतनी नोनी मन का कथे, नाश्ता करा दे दाऊ दादा कथे। ओमला मैं नाश्ता करवा देंव, त ये बात तो जहर हो गया। वो मैं तो नाश्ता कराय बर किहिस सियान, तोर मा नाश्ता। हाँ दे तोर घर में आए मोला 27-28 साल होगे। आज तक से मिर्चा भजिया, मिर्चा भजिया, समोसा नइ खाए सियान। अरे भाई, ते का नानचुक लइका हरस? खजानी लाते हो मैं तोर बर। रात दिन जावत हस सियान, दुरुग जात हस, भिलाई जात हस, रायपुर जात हस। चल तो भाई, ये घर में हवे, 10 रुपया के कभू जिंदगी में धर के नहीं। अरे देवी, ते मोला ये बता, हमर का का चीज के कमी हे? कट्टा कट्टा आटा माड़े हे, टिपा टिपा तेल माड़े हे, बढ़िया बना लेते अउ खा लेते भाई। कतको भारे बोले आज सियान तोर घर में, तोर घर के संपत्ति छलकत घलो रहे वा, लेकिन बाहर के खाए के मन हा लगे रथे। का सियान नोनी लगथे कि लगे तोर भैया घर के खावे के ऐसा लगे थे नारी। लगथे नहीं। यहाँ थके हारे काम से आ हे, कइसे मान सम्मान करना चाहिए, कइसे मर्यादा रखना चाहिए, अभी तक तो ख्याल नहीं हो। यहाँ काम से आ हो, एक लोटा पानी के नब्बा लगी के। ज्योति के बाबू, तुमन वहा नातनी टूरी मन ला मिर्चा भजिया खवाए हव सियान। तो ये बात तो जहर गो। ये तै ज्योति के बाबू, मैं तो दूसरा के कहना, दूसरा के बतौनी, दूसरा के भड़कौनी में आकर के सियान एक लोटा पानी मीठा भर बोली जबान दे छोड़ के मैं झगड़ा कर पा रहेंव ज्योति के बाबू, मोर से बहुत बड़े भूल होगे। ये दे पानी गोड़ धरे, पाँव पड़त हूँ राजा। ये देख बस, कइसे अब अच्छा लगिस। ज्योति के माँ, हाँ। तोरा जइसे नारी ला कथे, अरे नारी नारी मत कहो, नारी नारी म भेद, एक नारी सती सावित्री, अउ तोर जइसन भूत मरद। ज्योति के बाबू, ये तो बात बिल्कुल तुम सही बात ला कहत हव ज्योति के बाबू। हमर जइसे नारी मन बर पति हे भगवान हे, पति हे परमेश्वर हे कथे ज्योति के बाबू। ये अपन के पति कहाँ चलावत हवे? सबसे पहिली एक लोटा पानी, मीठा भर बोली जबान, इही सबसे सवा सही कथे ज्योति के बाबू। लेकिन आज मैं दूसरा के कहना में आकर के आज जो मान अउ मर्यादा में भुला गे रहेंव, मोर से बहुत बड़े भूल होगे, पर आज के बाद ऐसे गलती मैं दोबारा मैं कभू नहीं करूँ। मोला एक हाथ मान जा, क्षमा कर दे वो। ठीक हे ज्योति के माँ। हाँ। पर ते मोला ये बता, मैं जब से आए हूँ तोरे सन गोठियात हूँ, हाँ। अउ नौकर टूरा कोनो जगह दिखत नहीं हे भाई। ये दे तुम्हार नौकर बाबू ला कहिया। हाँ? नौकर बाबू खाना ला खाइस हवे, अउ घर ला देखे बर जात हूँ भौजी ऐसे कहिके, ये 5 मिनट पहले भी निकल के गिस हे वो। तो टूरा काम बुता में ध्यान रथे नहीं कथा में। ये दे ज्योति के बाबू, नौकर बाबू जब ले हमर घर में नौकरी करथे सियान, आज तक से कहीं काम बुता तियारे बनी लगी सियान। देख सुन के सरी काम बुता ला कर लेथे वो। ज्योति के माँ, हाँ। ओ टूरा सन मोर विशेष काम हे। ऐसे? जल्दी बुला ओ टूरा ला। ये का होइस? तू चाय पिया बेटा, मैं अभी बुला के ना। जल्दी बुला के। आओ। अरे दादा रे, जब भी ये गली में निकलथों, एक कदम रेंगा नहीं पाओं, पड़ाक ले गिर जाथों। अरे दू कदम रेंगन नी पांव, पड़ाक ले गिर जाथंव। ले तुही मन बताव दाई ददा हो, रोज के गली में अइसने गिरे के बूता करहूं, त मोर पाछू डहन के का स्थिति रही? अउ तुमन मोला कहत हो, ये टूरा कते कोंटा वाले निकले हे अउ निकल के पचर पचर गोठियात हे कहिके। अरे बात वइसन नो हे, मैं हरों पुराना ढाबा के दाऊ घर के चरवाहा टूरा। अब मोर नाम हे श्रीमती चुकलाल। दाऊ जी हर कहाँ गिस कहिके मोला खोजत होही यार। चला दाऊ भैया घर डहर चलना चाहिए। या, अरे प्रणाम गुरुदेव। खुश रह जी, खुश रह। का होगे दाऊ भैया? कइसे जी? हाँ। कहाँ जात हस? हाँ। कहाँ घूमत रथस? हाँ। काम बूता में ध्यान रथे नहीं तो? अरे, मैं कहाँ तो घूमे फिरे बर नी गे रहेंव दाऊ भैया। हाँ। अरे, वो गली डहा काम आ गे रिहिस त घर डहा गे रहेंव। घर डहन गे रहे? त गा, अभी घर डहा ले आवत आवत, हाँ। वो ठेला में बइठ के पान खा के गुटखा थूकत रहेंव। अरे, पान खा के थूकत रहबे? हाँ। नहीं त गुटखा खा के थूकत रहबे? या, उल्टा गोठिया पारेंव का गा? देख बेटा, हाँ। नशा पान सेहत के लिए हानिकारक रे। हानिकारक हे दादा। नशा पान के सेवन नहीं करना हे बेटा। नहीं करना हे दाऊ भैया, ये सुनत हस गा? हाँ। अरे हमर ढाबा में तोर भारी मान सम्मान हे गा। वो तो रहबेच करही ना भाई। झंडा चढ़ात रहेन ततिक जा, हाँ। ये मोहल्ला के सियान मन गोठियात रहय। का कहत रहय? अरे हमर गांव के असाद दाऊ। अरे, निषाद दाऊ किहिस होही भैया। ओ, हव गा। अरे हमर गांव के निषाद दाऊ। हाँ। एक नंबर आदमी हे जी। हाँ। भगवान कसम कहत हन, खा लिही फेर खवाय ल नी जाने गा। ओमन लबारी मारत रिहिस होही भैया। वइसने किहिस गा। त गा, मजाकिया मजाकिया मन बइठे रहिन होही। हाँ, हाँ, हाँ। ये भैया, हाँ। घर एकदम सुन्ना सुन्ना लगत हे। अउ मोर भौजी कहाँ गिस जी? ओ, तुही त खोजे म निकले हे। ये ते बाबू तुम्हारे कदे सोले आगे मार, वो गली, वो गली में तुमला खोजत हंव बाबू। वो ते मोला खोजे बर गे रहे वो। हाँ भैया। तोला तो वहाँ गली डहा जावत देखेंव या। त नहीं चिल्लातेस वो। कहीं काम से जात हों कि नहीं चिल्लाएंव। साइड वाले कट मार के आ गेंव। कट मार के भैया वाला। हाँ। तो बचपना के कट मारे अभी तक कभू नहीं छूटिस बाबू। ते जानत हस। तोर भैया बुलाय बर भेजिस ना, त मैं गे रहेंव तोला बुलाय बर या। हाँ, हाँ। बने करेस आगे ते। हाँ। चल काम बूता में लग जावो। ले ठीक हे भौजी। ये ज्योति के माँ। ये का बात हे सियान? हमर घर लइका अवइया हे। या, मजा आ गे, मजा आ गे, मजा आ गे। बोला का होगे रे? ये दाऊ भैया, हाँ? पाछू रैली निकाले रहेन नी। हाँ। आन तहन झंडा चढ़ाएन गा। हाँ। मार भौजी थारी ल धर के अइसे आरती लेवत रहिसे। ये तई ले, तई मार खड़े होके। भौजी ल वतिक बेर देखेंव बने बरोबर दिखत रहिसे। हाँ। अभी कइसे होगे? अभी कइसे उटपुटान वह लइका अवइया हे कथे। बड़ा शरम लागत हे बाबू, राख रखे गोठियाब तोला बता दिया। कइसे हो? हमार ज्योति बेटी कहाँ गे हे वो? वाह, वो तो पढ़े बर रायपुर शहर गे हे। हाँ, ज्योति बेटी रायपुर ले पढ़ के घर अवइया हे। या, वह रायपुर ले अवइया हे वो? हाँ बाबू। अउ मैं का कहत हों दाऊ, वह तो बुढ़त काल में लोग लइका के आसा लगा हे। धरेच रही, लाइन धरेच रही, कइसे गोठियात हस बाबू? हाँ। ज्योति बेटी फोन लगा रिहिस हवे। अच्छा। 10 बजे के बस में आवत हों माँ, अइसे करके। हाँ, हाँ। स्कूटी ला धर ले। हाँ। अउ बस स्टॉप में आने बर जा। ले ठीक हे भौजी। ये भैया, हाँ। अब गाड़ी में पेट्रोल फुल हे? मैं पेट्रोल पानी फुल कर देंव बेटा। हाँ। देख रास्ता खराब हे। हाँ गा। गाड़ी संभाल के चलाबे। संभाल के चलाहूँ दाऊ जी। चले, धीरे लाबे, हैं? ले ठीक हे, निकलत हँव। अरे, चल बेटा, पहुंच गए स्टेशन। हमर के बाबूजी फोन करके बोले रिहिसे, नौकर काका ल लाय बर भेजा करके। मैं नौकर काका ल देखे नहीं हूँ, ना पहचाने नहीं हूँ। एक काम करथंव, सामने चल के ना कोई ला पूछ लेथंव। मैं काकर बुढ़ी भैंसी में छपा गेंव रे? तोला कोई अमरा पारा रो भैंसी, तोर पूछी ले भुंजवा बना खाहूँ मैं। अरे जवान आदमी ल नहीं देखे, वो धक्का मारत रेंगत हे यार। ये दे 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 दे, मोर गोड़ हाथ ला टोट डरिस वो। हे दाई, हे दाई, हे दाई। या, ये टूरी ला मैं ह वहाँ बुड़गी भैंसी में झपा हों कथों। अरे बुड़गी भैंसी नो हे, ये तो ढाबा के एक नंबर झकनाना आइटम हे। ए, क्या समझती रहती था? कस गा? तोर आँखी कान देख देख मार झपाए परत हवस। ए, क्या समझती रहती थी? हाँ? ये का? ता, ता, ठीक करत हवस, बिल बने गोठिया ला, चल गोठिया ना। वाह, हम अंग्रेजी में बात करती रहती था। आई, ते अंग्रेजी में बात करथों कस गा? तब? त कस गा, ते कहाँ पड़े हवस? आड़ी बाड़ी में। ते करे सजेगा, स्त्रीलिंग पुल्लिंग ना नी जानस ते? ये क्या होता है स्त्रीलिंग पुल्लिंग? आई, ते स्त्रीलिंग पुल्लिंग ना नी जानस गा? नहीं जानों वो। आई, त ते कामे गोठियाथस त गा? ना तो मैं स्त्रीलिंग में गोठियाऊँ, हाँ। ना तो मैं पुल्लिंग में गोठियाऊँ। आई, त कामे गोठियाथस? मैं तो डायरेक्ट शिवलिंग में गोठियाथों। तोर आँखी ल संभाल के रख। हाँ। जब के यहाँ तब के देखत हवों, लिबिर लिबिर करत हवस, अउ कोई दोबारा लिबिर लिबिर करे ना, तोर आँखी ल कोचक दे। ये टूरी। आई काय गा? मोर आँखी के बारे में कुछ नहीं बोलना। आई तसने लिबिर लिबिर कर।